फैंस के डिमांड बा तो कुछ फेंक के उनकर लोग बोका बना देवे के बा। माने गाना आइल बा एगो धनिया है जान, ओइमे का सेंस बा, ओइमे का कोइल गइल बा, कुछ पता नहीं के चलत। हमरा तो लगे देख के कि देहाती टाइप के गाना बा तो कुछ मजा आई, कुछ फ्लेवर उलेवर देले होयन। लेकिन गायकी तो ठीक कर देला बा, लेकिन लिरिक्स के कहल जाओ तो एकदम माने सत्यानाश। लिरिक्स आ म्यूजिक ई दोनों सत्यानाश हो गइल बा। ओकरो ले सत्यानाश हो गइल बा। वीडियो में जाना रहती के नाचे के लूर ने क्या हो, तू नाचती रहे तनी केगा बुझाते जे हमने किया तो ओकरा ले निमने नाच देली सन कुली। हां ई सब ऐसा वीडियो के क्वालिटी एकदम घटिया। लिरिक्स के तो पूछा ही कहने के। हम बता दी कि अब विजय चौहान खुद गावत रहे, खुद हीरो बने के चक्कर में लागल बड़े। तो पावर स्टार पवन सिंह पर उनकर ध्यान तो नहीं कम बा। ई बात रउआ लोग मानी आ चाहे मत मानी केहू के। अब मान ली कि गाना ऐसा ऐसा फैंस उम्मीद लगा के रखले वरना कितना दिन हो गईला लोग हमनी से पूछत रहा कि गाना भैया कब आई, गाना कब आई। लोग इंतजार करत रहा गाना के। ओकरा बाद से गाना जब आओ तो क्या हेसन दिल दुखी हो। रउआ के एक और बात हम बता दी कि मतलब टीजर जहां तक ले हमनी के देखई से तहां तक ले हमनी के बुझाओ कि ना भाई गाना अच्छा होई। आ गाना के मतलब रिव्यू के भी बात करी, टीजर के रिव्यू तो भी हमनी के अच्छा बनले रही। ओकरा बाद भी हमने के लागत रहो कि ना लेकिन हम कहले कि म्यूजिक में दम नहीं खे। लेकिन उ चीज नहीं खे जौन चीज चाही आ जौन चीज पावर स्टार पवन सिंह आ आशुतोष तिवारी आ प्रियांशु सिंह के फ्लेवर मिल जाला नु, उ चीज एमे नहीं खे मिलत। बाकी एगो और चीज हई शिल्पी राज के बात होता नु का जाने एमे का जाने किंगा आके गा देले बड़ी। शिल्पी राज हमरा लागत है कि अब शिल्पी राज पवन सिंह पर ध्यान देल छोड़ देले बड़ी। कैसे केहूंगा गा देले बड़ी गाना फ्लेवर। अब ढेर लोग कही नु कि गायकी के बारे में तू ही जानता रहो, गायकी हैंगा होला, गायकी होगा होला। बाबू गायकी के बारे में नइखी जाना तनी उ सामने आइयो तो हमरा से फरिया लियो। एक और बात बता दी कि कहीं हो सकता कि उषा फिल्म्स जौन बा कंपनी के दबाव होके विजय चौहान के ऊपर जे गाना हमरा के दो, गाना हमरा के दो, तो दबाव पर कहीं गाना दे केसन को गाना दे देलो। लेकिन अच्छा गाना लिखलन ऐसा नहीं हो सकता जे उषा फिल्म्स कंपनी जौन बा के ऊपर दबाव कर सकता आ दबाव के साथ गाना नहीं आ सकता। लेकिन अब का कहले आगे अंदर के का बात बा। माने पवन सिंह के जितना स्टैंडर्ड बा सब स्टैंडर्ड के एकदम सत्यानाश। एगो ना कहल जाला देहात में कहावत, हम कहम ना तो यूट्यूब हमरा के ढेर कुछ कह दी, उ कर दियल गइल बा। पूरा मिला जुला के कबाड़ा कर दियल गइल बा। एगो रवि पंडित वीडियो के डायरेक्टर बा। आज तक ले हम देखले रहनी इनकर डायरेक्टरी वाला बहुत अच्छा गाना। लेकिन का जाने एमे इनकर डायरेक्टरी केने चल गइल बा। थीम का करस वैसने चीज बानू कि उ थीम बन नहीं के पावल। लेकिन धनिया भंटा अलुआ एगरा कौन टाइम हो। लेकिन उ बनवले बड़े जैसे कि जोतल खेत और ट्रैक्टर के व्यवस्था करैले बा यारवा। आलू लौकी घेवड़ा को उतना पुली छोटा के छोटा व्यवस्था करेले बा। वीडियो में तो खर्चा कइले बड़ा 67-68 ले। हां 67-68 खर्चा भइल बा। लेकिन ओकर कोनो फ्लेवर नहीं खाइल। बाकी पावर स्टार पवन सिंह के ई जोन ये टाइप के कहू छु होके नु तब ई दुख के बात बा। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री के एकलौता गायक हवन जे एक तरफा बाजेले का। हे टाइप के अगर इतना मतलब घटिया निहायती क्वालिटी देश तो मजा ना आई। हमरा कबो कबो लागत है कि गाना पहले के शूट भइल गाना ह ए बेरा जौन बा एकरा के रिलीज कइल गइल ह, ओकरा के एडिट वगैरह क के। चांदनी सिंह के बारे में अगर बात कइल जाओ तो चांदनी सिंह बहुत अच्छा डांस वाला फ्लेवर देले बड़ी। लेकिन एही में हमरा लागत है कि सब जना का जाने का खा के गइल बा। कि सब जना के पूरा मतलब कि टीमे एकदम एथी कइले बा। एगो गायकी हमरा अच्छा लगता, ओकरा बाद ना म्यूजिक ना लिरिक्स ना एगो हुनकर गायकी बा शिल्पी राज उहे क देले बड़ी। हई का बोल जाला लिरिक्स के बात हुए बा। गाना के रिव्यू गाना पूरा गाना के ओवरऑल बात बताई तो पूरा जितना लोग बा जितना जनता जनार्दन गाना सुनले बा अभी तक ले 1 मिलियन नहीं के पहुंचा। लेकिन रियल टाइम में शायद पहुंच गइल। लेकिन हम बता दी कि सिर्फ पावर स्टार पवन सिंह के नाम पर ही गाना चलल बा। गाना में कोनो दम नहीं है। गाना उ चीज नहीं है जौन की हमनी के उम्मीद। ओवरऑल अगर गाना के बारे में पूरा रिव्यू के बात कइल जाओ तो मतलब हमारा हिसाब से ही नहीं लागत कि गाना मतलब अच्छा बा। एगो ना होला कि हम चिल्लाता नहीं कि दो हमरा के गाना दो, मतलब कि फैंस लोग के डिमांड होला गाना दो तो कुछ लिया के पेच दो। एगो देहात में कोनो कहावत कहल जाला वही टाइप के ही कर देले बालो। ठीक बा। बाकी कोनो दम नहीं खेला गाना में। जितना लोग वीडियो के देखा था सब लोग शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी, अपन कमेंट जरूर बताई कि रउआ लोग के गाना कैसन लागल।
रउआ लोग ये गाना के बारे में का सोचतानी ये जरूर बताई। बाकी रउआ सब जवन चल जाता ना भैया सब पावर स्टार के नाम पर ना, तो ई गाना के मतलब हम कहत नहीं नु कि तनियो ऐसा अगर केहू औरी के रहित नु तो अस ना बुढ़ाई बुढ़े रहित कि ए बार 8 लाख 9 लाख बा नु चली खूब वो वीडियो ना शेयर रहित। करी। चली